बताओ हो सबेरे ही के फोन कइले बाड़न आई अभी लेता ना हमरा टेंशन होता ना कि का कहे के सबके तो दियादी पटीदारी में कही आइल केने बाड़ू हो कनिया का करत हैं दीदी जी दिन भर बाबूजी फोन कइनी हां घर में घुसल बानी कुल बनाओ तनी खाए के कुल बनाओ तनी खाए के अरे आवत कहली फोन कइनी बाबूजी को उठेबे ना कइला ना त का करी तो गाड़ी में होखिलो ऐसे ना उठैले होइहन जा आ सबेरा तो फोन कइले ही रहू ना कौन सबेरा ही कि हां छुट्टी मिल गइल बा लइका के कुल दर दवाई ले लेले बानी मेहरारू के आ लइका के आय आवत तनी जा अब तक आ जाए के चाहिए छोटकी के माने मैं देह त टूट गइल होई ना आ तनी फल ओल आ रस उस पियावल जाई फल के जूस कहानी हमका के ले आइम तनी फल होई आ कनी तो घरे में बना के दे दे बनाए खातिर के ले आइल बड़ू ना मसाला साला कुल लेके आइल ले आइल बड़ू ना तो बना दिहल जाई आ उहे देहल जाला पानी पिए के रोज रोज हां ओमे विटामिन होला आ कहनी ना कनिया पूरा दे दिया में जाई का गोड़ लग गए आ ओकरी बाद से एथी कर देम सब के बोल देम सोहर गाय हां न्यूट देम अपन सबके आइलो तब ना तो पहले ही कह दी पहले ही कह दी जाके ना तो फिर उ लोग यहाँ तो फिर हमनी के तो देवता जगावे खातिर के दिया दिए भवदी लागेला ठीक बा ये भइल रहे सत्येंद्र बाबू के ई लइका तो गणनी देवता जगावे खातिर के त ना एहन न तो उनकरा के हम बताइब एही तरह बियाह में ना आइली बतावा कहीं ना जाली तो इससे का मतलब है मने अपने दे दिया में ना आइबू का जानी हां तू ना दे दिए में आइबू तो दाहर में के कमाई लगलन ह ना तबे से देखत नहीं छाव होता नहीं बदल बा कनिया कि पैसा रुपया के घमंड ना होला ठीक बा भाव विचार सही रहे के चाहिए ना दीदी हां पैसा रुपया ढेर दिन टिकेला ना हमनी के मर्द लोग बाहर ना कमावेलन लेकिन हमनी के घमंड नहीं खे जैसन पहले उतरल रही और उहे भाव विचार लेके सबके लेके चलतानी अरे हमरा जो देखो के देखी ना होई गई बाबा फिर फोन करी ना टेंशन का ले बनी इतना कपार दुखा तो न काल ने कैसे लेके आवत हो एगो तो उन लोग के अब तो जानते न बच्चा बनाता ना समझदारी तो नहीं है लोग बात दोनों के वही तो कैसे टेम्पू पर से उतरी हन चढ़ाई हन अकेला आदमी आ कहतन के भजी मत यही हलो कि मत यही हलो तो हलो आज ये बुझे तो एथी बटे घरे के रही आ घरों तो कुल चीज देखे के बा रुको हम फोनवा क के आवत नहीं ठीक बा करी ना एक बार मोबाइल घर में धोइले बनी आखरी बात बड़ी हम कपा दाम दिखा नाही रहे तो जतनी ठंडा तेल लगाए तनी मनिया तनी कनिया के देख ली कि आवत या कि नहीं खे आवत वही तो कहने की फोन करी जाके हां बुझाई नु कि कहां तक पहुंचना बाबूआ हमारो महाराज होई है अरे आ गई नी जा अरे हम बड़की मम्मी हो गई नी हो अरे हम छोना अले हम छोने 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 अले हम बबुआ हम बड़की मम्मी के माई पे गई बा ना दीदी हां तब तो नहीं बड़े बड़े आ सुगंधियान होठ देखो कैसे हंस हमरो बैठल हो भाभी नहीं हटे ना छोरे पर तो नकियो नहीं खेउ बा ना देखत कता सुंदर भइल हां सुंदर भइल बा के लेकिन बुझो का बहुत प्यारा लग आ ये करी अरे बैठा ये कनिया तू बैठा ए हाय ना धारा बाबू के तो आ बढ़िया से रखिए हम आवतनी सब के नमत के ठीक नु अरे भाभी जा वो बेरा हो गया सोहरो का बेरा हो गया गवावे का जा तनी नेवते सब के हो के हनु ओकरी बाद सुनी जाके आ बांग्ला पर सब लोग बैठल होइलो सब लोग के गोड़ लाग ले आ कहम कि हमके ढोलक द ठीक जाई चल दिखावा हो ना दिखाई पहले कुछ नेक दी तबे देखाई ना तो दिखाई होई अरे दिखावा ना नेक दे हम तब वो सोहर के टाइम दिखाई जाई ना चल ठीक है आवत ढोलक वाला इंतजाम कर का जानी केने बाड़ी कहनी हम कि हो जल्दी से बिछा देना तो उन्हा लो यहां जानू त हाबा डाबा हो जाए एक नंबर के अइहन जाए अब गा के आदू को चल जीहन जा अरे नाश्ता सब बनावे लगनी ना नाश्ता का बनावे लगलू हो कहनी है कि घर ही में बना देता नहीं का बाजार ले कुल के मां हां ले आइलू हो का ले ए ढोलकिया मंगवाइलू हो हां ढोलक लटा गेलो ना ले आई जी ढोलकिया बाबूजी लेके आए जी अपने हो
का करतनी जाए आओ तुम दीदी छोटकी के लेके हां लेके आओ देखी है कुछ भाभी और की तैयारी करत भाभी है बैठी जा बजाई जा भाभी संग आई है हमारा हां ना पीछा से देख लियो के ढोलक किए जा तब गीतिए गा चल शुरू कर भाभी जी तरह के लाइन मारे खातिर होई दी पीछे पीछे का हो? पीछे पीछे लाइन मारे के आईली हां बैठो चलिए चाची जी लोग ना आई हो का वो कहां बड़ी चाची जी के ना मन नहीं खे होला साइल के हां उनकर नाती भइल बा ठीक बा चाची जी के मन नहीं खे आवे के जाए दी जाती हमनी के गाय हां तो उनकर में छोटका बेटा के बियाह नहीं खेलो भइल बियाह में ना आई वहां ना कोनो कोनो चीज में ना आई जाए दी अरे बैठो तारू लोग कहां गाओ शुरू करो हां तो गावत नहीं खी चलो कहवा ही जाना मेले राम चंद्र कहवा कौन भैया जन्मे हो हे ललना कहवा ही जन्मे गड़े सती न हूँ घरवा सो हरती न हूँ घरवा सो अवधा में जाना मेले राम चंद्र मथुरा में कृष्ण जन्मे हो हे ललना परावत को जन्मे गड़े सती न हूँ घरवा सो हरती न हूँ घरवा सो हर हो एकरा ही जाना मेले रामचंद्र के कारा कन्हैया जन्मे हो हे ललना के कारा ही जन्मे गड़े सती न हूँ घरवा सो हर हो एकरा ही जाना मेले रामचंद्र के कारा कन्हैया जन्मे हो ललना के कारा ही जन्मे गड़े सती न हूँ घरवा सो हर हो ललना के कारा ही जन्मे गड़े सती न हूँ घरवा सो हर हो कौशल्या के जाना मेले रामचंद्र देवकी कन्हैया जन्मे हो हे ललना उमापति के जन्मे गड़े सती न हूँ घरवा सो हर हो गाओ नया पान नया डिजाइन में काम गावे लू जा हमनी के भाई पुरान गीत भइल हमनी के भाई नि जा
गावा जल्दी गावा हो भइल बार सावर पिया मोर बेटवा दर मोर भइल बार सावर पिया मोर बेटवा राउर गोर भइल बार भले बाड़ सावर पिया मोर बेटवा राउर गोर भइल का हो तो तब देखी हमार के बोले का कितना सुंदर भइल बा जुग जुग जिया सुना ना माया गाना के बात जागल होए लाल होए फुलवा के दीपक वाला में लगल लगिला लाओ अखिया जे होए पादा पाके आई के होए ललना मुहावा चलवा सुरु जुग जुग जिया सोला नामा भावनवा के भाग जागल हो ए ललना लाल होई है गुलवा के दीपक मनवा में आस लागल हो ए ललना लाल होई है गुलवा के दीपक मनवा में आस लागल हो अखिया